कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर जी, कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर जी, कौने गुना में तकदीर मोर, कौने गुना में तकदीर जी। ए दे काली, तहसील ऑफिस गे रहेंव, तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ला धरा दिस। बने होगे पटेल, भेजे रहेंव, आगे बने होगे। एक कागज ला धरा दिस। काली तहसीलदार साहब के तुम्हर गांव में दौरा हे, गांव के दू चार झन सियान मन सकलात रहू, अइसे कहिके। काबर, मैं गांव के पटेल हूँ। ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नकदी 20 साल। अउ मोर रहते रहते चार झन सरपंच बदल गे पंचायत में, पर ये पटेल, न्यायप्रिय पटेल अपन जगह में जस के तस खड़े हे। काबर? जे गांव के प्रमुख सियान पटेल हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, जे गांव के प्रमुख सियान कोटवार हे, जे गांव के बड़े बड़े प्रमुख सियान मन मजबूत रहिगे, तो बड़े से बड़े केस घर के दुआर में नहीं जाए, अउ दुआर के हजार में नहीं, अउ हजार के बाजार में नहीं जाए। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी रथे। ए दे कोतवाल ला बलाए भेजेंव, त सरपंच घर डहर गे हे कहि दिस। कोन जनी तिजियारिन मन आए हे, तीजा तिहार मानत हे, उही डहर गे हे, का कहे? जाओ, एके दरी सरपंचे घर डहर चल देथंव, बइठ के गोठिया लेबो। ये सरपंच बाबू हस जी। अरे, कोन हस गा? वाह, अरे पटेल भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। ले, सुना ना, कइसे आना होइस? अरे भाई के, काली तहसील गे रहेंव। अरे, हाँ। तहसीलदार के बड़े बाबू बतावत रहिस। अरे, का बात बा? अरे, उही दे तहसीलदार साहब के दौरा हे आज हमर। अच्छा, अच्छा, हाँ। त कोतवाल ला बलाए भेजेंव। हाँ, हाँ, हाँ। दू चार झन सियान ला सकेलही कहिके। अइसे, हाँ। त कोतवाल तुम्हर घर डहर आए हे कि अरे, का हे, अब तिजहारी मन आही नहीं का? हाँ, हाँ, हाँ। अब हमर गाँव का हे आज गणेश स्थापना भी करना हे। हाँ, हाँ। तो नाचा बर हमर जल्दी आ गे सुबह ले। हाँ, हाँ। त ओला खाना वाना के व्यवस्था में लगवाऊँ। अच्छा, हाँ। त एक कनी कोतवाल ला बलाए रहते सरपंच, हाँ, हाँ। त दू चार झन सियान ला सकेलही त बनही। अब बलाना जरूरी हे का? अब साहब आही का बताही, दू चार झन रहो त बनही। तभी तो बनही काम हे। नहीं त पलवार भाई के नहीं। ए, ठीक हे, मैं अभी बलवा देथंव ना। नहीं, बलवा, बलवा। ठीक हे, मैं बलाथंव ना। हाँ। हाँ। हाँ, देखो, मैं बारत हों तेला देखो। ए, नहीं, सुनो। जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। हो। हाँ, सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है, पीना चालू रही। हो। मार डरबे। बेसी देहू करी जात ले सही भोग, सही भोग। ओला पचो डरहूँ। ई पचो सब पे तो लिंग रूख में जा कटियाबे तहन टूटही। का हो गे? आय पा हाँ का पारथस? नहीं ले बने पारे हों। पिए खा हस का रे? नहीं, नहीं पिए हों, माँ कसम। माँ कसम कथे हो। हैं? एक तो पियई खवई बंद हे, हम गांव कटकट ले मना करे हन, तिहा ले पिए खा बर मरत हे झपा झपा के, अउ ते पियइया मन ला लाइसेंस देवत हस, कोतवाल होके। वइसन बात नो हे। अउ कइसन हे? वइसन बात, या, जयराम जी। जयराम, जयराम। जयराम सबराइन। अरे यार, ठीक से बोले ना यार। जयराम जी। अरे जयराम, जयराम। जयराम, कइसे कोतवाल? हाँ। ते कइसे, कइसे हाका पारथस यार? हैं? त ते कब ले भैरा हो गे जी? से बात नहीं हे, ते पहिली हाका ला कइसे पारे जी? त ते नहीं सुने हे? अरे, बता ना भाई, कइसे पारे, ते बता। अरे भाई, पहिली हाका अइसन हे। अइसन हे? जेकर जादा लोग लइका हे। हाँ। बने बात हे। ते मन ऑपरेशन में जात जाहू। बिल्कुल सही बात हे। अउ लइका अवई चालू। वाह। मैं तोला पूछों। हाँ। अब तुम्हरे घर कोतवालिन हवे। हाँ। अउ एक बात के बात हे, हाँ, हाँ। ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू आही। अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे। हाँ। मान लो बात कोन ला कहंव? ये देख बइठे हे आगू। हाँ, ये जवान जवान। हाँ, हाँ, हाँ। ये जवान जवान लइका हे। हाँ। अब इकर मन के शादी पउर साल कर दे हन। हो गे। त इकरो बंद कर दे। बंद कर दे, मार नइ खाबे। त इकर ह चालू हे। ये कह रहे हैं। त अउ दूसरइया हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल सही बात है। पीना। अरे भाई, कोई हल्दी डहन ले पी के आगे। अरे। कोई अरकाट डहन ले पी के आगे। हैं? ते का करबे, अउ मैं का करहूं? बात तो बिल्कुल सही बोले कोतवाल। हाँ, सही सही बोलत हंव। का बात? महूं गांव पटेल हंव। हाँ। घूमत फिरत रथंव। हाँ। खोर गली में। हाँ। देखथंव। हाँ। सियान मन तो नइ जाय। नइ जाय। पर टूरा वाले मन गाड़ी धरिन तहन भुर्र ले भगा के दे। हाँ। आमदी चल दिही। हाँ। उहां पी के आ जाही। हाँ। गांव में मिलना नहीं। नइ मिले। पी के आही त सोझ बाय रहय नहीं। रहय नहीं। ओकर संग झगड़ा करही, ओकर घर लड़ाई करही, ओकर घर कपाट ला ढकेलही। हाँ। ये सब चरित्र हे। नहीं, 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 ये बात हा गांव के शोभा के लिए नहीं। बिल्कुल नहीं। नहीं, नहीं। गांव हित के लिए बात अच्छा नहीं है। तो मोर कहना ये है पटेल, जइसे अपन गांव ह मस्त धार्मिक गांव हे। हाँ। तो ये चीज ला प्रबंध करो। हाँ। मान लो कोई दारू पानी पी के हुल्लड़ करत हे, हाँ। ओकर लिए दंड रखो। नहीं कोतवाल, हाँ। मैं गांव के पटेल, हाँ। ये मंच के माध्यम से आज गांव भर घोषणा करत हंव। हाँ, ए गांव पटेल, हाँ, हाँ। इही मंच के माध्यम से, हाँ जी। ये चार समाज के बीच में आज घोषणा हे। ए, घोषणा करत हंव कहाथे यार, मतलब नियम बनाहूं कहाथे। नियम जी। अच्छा हाँ, नियम, नियम। हाँ। अरे, आज के बाद हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ गांव के खोर में, गली में, मोहल्ला में कोई करा, हाँ। कोई झगड़ा लड़ाई करिस, करिस। ओला 10,000 रुपया नकदी दंड होही। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है। 80 रुपया पौवा। हाँ। 10,000 दंड। हाँ जी। कल से हल्दी भट्टी बंद। सही का, बंद होही। हाँ, ठीक है, अउ ठीक है। कोई लोटा डब्बा। हाँ। उही ला मैं कहत रहेंव पटेल। काला रे? हमर गांव नवा नवा बहू बेटी आ। दुनिया में आथे, दुनिया में। बिचारी मन लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाथे। अरे कइसे करबे, व्यवस्था नइ रहय, आ जाय लगथे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पौवा ल जमाथे। ये पूछ मत, बोरिंग में, तरिया में, कोई कर घाट में, बांध में डिस्पोजल अउ जुच्छा पौवा माड़े हे, काली देखबे। बिचारी मन लहुट के आ जाथे। आ जाथे, वाजिब बात। त मोर कहना ए हे, का हे, का हे? बहरी कोती नइ जाके। बने बात। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन, घर में खाओ अउ किचन में जाओ। वाह, किचन में जाओ वाले, कहीं जाना, कहीं कर, त तुम्हर का नइ हे का रे, हैं? का जी? तुम्हर का नइ हे का? का जी? शौचालय हवे कि नइ हे? शौचालय? हाँ, हवे, हवे। हे ना? हैं? कहाँ हे? कहाँ हे? पेटी में। वाह। अरे कोतवाल, हाँ। सरपंच ह पूछत हे, हाँ। तुम्हर घर बहिर जाय के ठउर हे कि नइ हे कथे? बहिर म, वाह, हमन वइसन नइ कहन। कइसे कथव? वइसन अच्छा नइ लगे। अरे। हमन चीची रूम, चीची रूम। चीची रूम कथन। हवे, हवे, हवे। नवा बना हंव। बने करे, बने। हाँ, बढ़िया, बढ़िया। नवा बना हंव। हाँ, ठीक हे ना का? फेर एको घांव फिरे नहीं हंव। अरे, अइसन गोठ ला चार चौखट में नइ गोठियाय रे। का? त ये का होइस सरपंच आज? हाँ, हाँ। पटेल, ये देख, हमर गांव में लइका मन सब तीजा माने ला हे। हाँ, हाँ, हाँ। त ओकरे उपलक्ष्य में गांव भर सब सियान मन ला। हाँ, हाँ। भकुरा वाले नाचा लगा दे। लगा नइ लगे। त मोला कथे कोतवाल, हाँ, हाँ। ते जल्दी आते। भाई, गांव सियान ह त जाय आय लगथे। नाचा वाले मन जल्दी आबो कहे। त खाना पीना सब व्यवस्था करना पड़ही। ये त कोन करही का जी? त मैं रहते मुंधेरहा लुच के 3 बजे। 3 बजे? अउ 4 बजे नहा डरे। मुंधेरहा चले रहे? हाँ, मुंधेरहा 4 बजे। त ठंडा नइ लगिस कोतवाल? झिल्ली पहिरे रहे ना। झिल्ली पहिर। त काला ठंडा लगही? हाँ। नहा के आंव पटेल, अउ मस्त तेल ला चुपरत हंव। हाँ। अउ पेट ह घोर, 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 घोर करथे। काला खा रहे हे? लाखड़ी दार। हाँ। त मैं कथंव बस, उद्घाटन के समय हो गे। बिल्कुल सही। त मैं कथंव, हाँ, हाँ। अतिक लंबा लंबा धरे हंव अगरबत्ती। मच्छर अगरबत्ती। मच्छर अगरबत्ती। हैं? मच्छर अगरबत्ती धरे हंव। अउ बखरी डहन गे हंव। अइसे का? अब तो अइसने चला बइठे हंव। हाँ, हाँ। अउ हमर घर कोतवाली पहुंच गे। हाँ, तब कोतवाली पहुंच गे। हाँ। तो वहाँ के दरवाजा वगैरह लगा रहे नहीं रे? वहाँ दरवाजा नहीं है। हाँ, वाह, लुगरा के पर्दा बांध दे हंव। चल, कहीं है, बने आता, ठीक है। कोतवाल। हाँ। पर कपड़ा उल्हा जाथे, धोखा होथे। डीजल चपाक दे रहे। नहीं, एक आध दू ठन टीपा मंगवा के काली बनवा ले। तेल टीपा? हाँ। हाँ, मंगा रहे हो, बनाओ, बनाओ। बनवाबे, सन्नी बनी। अउ हमर घर कोतवालिन का कथे? हमर घर कोतवाल हा नहा कैसे देवे, तीन ठन अगरबत्ती धर के, इहिचे निंगिस हे। अउ कोन जन ओ दिन ले वो का समझिस, हाँ, हाँ। वो का नहीं। अउ उही दिन ले पूजा रूम कथे। अरे, तो वहाँ कोतवाल ह बैठ के संग वाला फूकत होही ना? बात नहीं ते काकर बोटी। वो कोतवाल, हाँ। ये सब चीज मन ह मानव हित के लिए अच्छा बात नहीं। नहीं, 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 नहीं। इसलिए हाँ। आज के बाद कोई लोटा डब्बा धर के हाँ। खेत में, कोठार में, तरिया में, परिया में कोई करे गिस, गिस। ओला 5000 रुपया नकदी दंड होही। हाँ। माने 5000 रुपया दंड। दंड। अउ कोई ओला पकड़ के हाँ। हम सियान मन कर लाग बता दिस। बता दिस। ओला 500 रुपया नकदी इनाम मिलही। माने फिरैया ला। फिरैया नहीं रे, पकड़ैया ला। अच्छा, पकड़ैया ला। हाँ। तो वो इनाम ला कोन देही? सरपंच देही, कोन देही? ते देबे। हाँ जी। ते गांव सरपंच आ। हाँ। त तोर पैसा देबे। मोर पैसा काबर दूंगा? मैं पंचायत के दूंगा भाई। त माने ते दानी आदमी न हो जी। त का दान करते रहो जी। त तोर पैसा नहीं दे। अरे पंचायत के ला दूं जी। हाँ, त ते पंचायत के देबे, त तोला काबर देबे जी? ते खुदे दूसरे के खाने वाला है। अरे कोतवाल, चार चौखट में सियान मन ला वैसा नहीं कहा है। बोलबे त बहुत बड़े फफीता हो। तुमन हे का, 10 रुपया मांगबे त नहीं दे। अरे, अरे नहीं रहिस, वैसा नहीं रहिस। ऐसे ले, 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 एक आदमी। ऐसे बोलना चाहिए ना। अतिक ला पारना है। पारना है। त एक ठन अउ बात है पटेल। ये गोठिया, ये का बात है? ये अभी में सब सियान मन बैठे बैठे हे। हाँ। मैं यहाँ अतिक जान के देखथों। काला रे? इहाँ के माई लोगन मन ला हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माई लोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे? काबर नहीं कलपथे? ए बाबा, ते सियान मन कर ताव मत देखा, बता दूं। कई झन माई लोगन मन ला विधवा पेंशन देवाथो। ए, जे पात्र हे वो मिलत हे। दादा। हमर का कोतवाली ला काबर नहीं देव? जा मर जा, जा, जा मर जा, जा, जा। अरे भाई, ते मर जाबे, त तोर बाई ह विधवा हो जाही का, रानी हो जाही। हाँ। हम बोल दो बाबू ना जी पैसा जी। वो मोला मरे लगही। त कैसे मरबे नहीं, कैसे करबे? अउ कतेक मिलही? अउ कतेक दे बाबू, मात्र 350 रुपया। बस। ता जी, अब महतारी वंदन घलो देवा देबो जी, लेकिन ते मरे ल पड़ी तोला। चल मर जा। अउ 350 रुपया में मैं मरहूँ। जा ना मर जा ना जी, जा मर जा। मैं नहीं मरहूँ, ऐसे अरे मर जा कोतवाल, पैसा नहीं मिली रे, पैसा। हाँ, मैं नहीं मरहूँ। अरे मर जा, ऐसा मौका नहीं मिले रे, मरे। मरन बाबा, तो बड़ा मुश्किल में मानुष तो लपाहन। अतिक ल पारना है। पारना है। हाँ। ता बैठ के पारू खड़े खड़े। ओहो, कोतवाल, ते बैठ के पारबे, कोन ह सुनही रे? कोई नहीं सुने। ऐसे गोल गोल पारबे। गोल गोल? हाँ। गोल गोल। ता साइज। अरे यार, वैसे नहीं कहा था ना जी, पटेल है जी। तोला ना, अब गांव का है बहुत बड़े है, हाँ। तो गली बहुत सारा है नहीं का? हाँ, हाँ। तो गली में कहा है ऐसे गोल गोल घूम घूम के, ये तरह, ये गली, वो गली। अच्छा, हाँ। ए पर ऐसे जा कैसे पारा ताना है। तो यार। गली गोल भावा। है नहीं? अतिक ल पारना है। हाँ, हाँ। जानो मानो हमला नौकर बना। का कह रहे? हमला नौकर बना हो। ते काकर नौकर हस? हम तुहर नौकर हन। ते काकर नौकर हस? मैं कहीं कहा था? हैं? हम तो तुहर नौकर हन कहा था। ऐसे बोल ले भाई। कैसे समझना भाई? टिट्टी, टिट्टी रहा, टिट्टी रहा, बहू के हाथ। हाँ, इही पागल मन तुहर मन में घुसथा लगथे। अउ का ही, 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 ही। हैं? ए डहर ले बन पारत, पारत जात हंव। हैं? सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल के। उकरो घर कर पारे हंव। खड़े खड़े। ए डहर ले पारत, पारत गेंव। मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार दे कोतवाल कथे। उकरो घर कर पारे हंव। खड़े खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नइ रहथे। एक कन हमरो घर कर पार दे, कहाथे। तब मोर दिमाग खराब होइस। मैं जगह जगह नइ पारंव। तुमन ला परवाना हे, त बीच गली में बनाओ गोरसी। जानो माने मैं कुकरी मुर्गी। हैं? यहा दे मन कहाथे पापा। यहा दे मन कहाथे पापा। त मर नहीं जाए कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोर गली किंजरे का परसों। का जी, हम कोतवाल आदमी, माने हम गांव के नौकर हन, हैं? जे कही तेकर वे हम पार देबो, एदे इसने पार दे, ओकर पार दे, सब जगह पार देबो। हम तो परैया चन। हाँ, तो देखो, आज के बाद हमारे गांव में कोई लोटा डब्बा धर के खेत खार तरिया पार डान बहिर बट्टा नहीं जाना है। कोई बइठे बइठे पकड़ा गे, ते 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ला बताही तेला 500 रुपया इनाम मिलही। हाँ, अइसनेच पारथों माँ कसम में हे। हमर गा कोतवाली ला देखे हस? तोर मौसी लो। ते मौसी कबे टूरी? तो अउ मोर मौसा कबे? खद्दान बताबे। ए, उहाँ वाले मौसा आए हो इसके। हैं? तब तो भी इन्हें व्यवस्था करही मोर बा। बता देबे ना? हाँ, वाह। भयानक डर हे हमर घर कोतवाली माँ कसम। कोई घर में पहुँच गया, कोई मोर मेसा ठाड़ हो गए, समझ जथे, ए तेरे कोतवाल चाह बनाए कहाथे। अउ कोई मोर आँखी नान नान हो गए, वहू जान डरथे, ए तेरे कोतवाल जठना जठाए कहाथे। भारी सेवा करथे दाई हो, हमर घर कोतवाली भारी सेवा करथे। जाथों तहन ठंडा ठंडा बासी दे डरथे, गरम ले अपन खा डरथे हबर हबर। हाँ, त चलना हे घर तहन, इंतजार करत होही।